जय जोहार संगवारी मन ला। संगवारी हो, मैं हा मस्त आज छत्तीसगढ़ी सवांगा में रेडी हो हूँ और अभी मैं जाने वाला हूँ संगवारी हो हरेली शूट के लिए। ओकरे वजह से मैं आज छत्तीसगढ़ी लुक में रेडी हो हूँ और कैसे लगत हूँ ओला कमेंट करके जरूर बताहू। और आज के ब्लॉग वीडियो आप मन के लिए बहुत ही ज़्यादा स्पेशल होने वाला है संगवारी हो, जेला कि आप मन हा पूरा लास्ट तक देखना। और आज मैं बहुत ही इम्पोर्टेंट टॉपिक में आप मन से बात करूँ संगवारी हो। संगवारी हो, हम मन के एक इंस्टा आईडी है अन्नू बुटीक एंड साड़ी करके, तो ओला आप मन हा जल्दी ले जाके फॉलो कर लेना, है ना। और अभी हमन हा मस्त, मतलब मैं हा नहीं, अनु दी हा शॉप डाले संगवारी हो, ओकर आप मन ला ओपनिंग वीडियो बहुत जल्दी देखे ल मिलही, है ना। तो वहाँ हमन हा रेंट में भी बहुत कुछ सामान रखे हन संगवारी हो, तो जैसे कि छत्तीसगढ़ी आभूषण, तो वो सब ला मैं आप मन ला आज ब्लॉग के माध्यम से दिखाहूँ संगवारी हो कि हमर मन के पास छत्तीसगढ़ी आभूषण में का का है, आप मन ला का का रेंट में मिलही। तो चलो एक एक करके दिखात हूँ, ब्लॉग में बने रहो। तो छत्तीसगढ़ी आभूषण में तो बहुत कुछ है संगवारी हो, लेकिन अभी आप मन ला मैं सिर्फ एक एक सेट दिखाऊँ, काबर कि सेट तो बहुत सारा है और मोला भी अभी वीडियो बनाए बर जाना है, तो एक एक सेट बस दिखाऊँ संगवारी हो, काबर कि सेट इतना सारा है कि मैं सब ला आप मन ला दिखा नहीं सकूँ, ब्लॉग इतना ज़्यादा लंबा हो जाही कि पूछो मत। तो फिर चलो एक एक सेट बस दिखात हूँ। तो ये हरे संगवारी हो, देख सकते हो, ये दे रुपया माला एक ठो सेट में पहने हो, ये गोल्डन में भी है, देख सकते हो। जैसे आप मन ले जाना चाहो वैसे आप मन ला मिलही, है ना। और ये पूरा ये दे कलगी, ये पूरा ये दे रबर लगे हुए, पूरा सेट दिखात हो, पूरा कलगी के सेट। और देख सकते हो, सूता हरे हा, सूता बोलथे। और ये देख सकते हो करधन ला। अरे पंछी। तो संगवारी हो, आप मन ला छत्तीसगढ़ी लुगरा भी मिलही अलग अलग कलर में, है ना। तो संगवारी हो, आगे अभी हरेली तिहार है, 15 अगस्त है, लइका मन ऐसे डांस वगैरह करथे, तो आप मन हा जरूर कांटेक्ट करना हमन से, काबर कि लइका मन सब डांस वगैरह करथे ना स्कूल में, तो छत्तीसगढ़ी लुक में और हरेली वगैरह में भी सब शूट वगैरह करवाथे, तो आप मन हा जरूर कांटेक्ट करना। और ये हरे संगवारी हो कौड़ी वाला माथ के पट्टी, है ना। तो ऐसे ही आप मन ला पूरा छत्तीसगढ़ी आभूषण पूरा आप मन ला रेंट मिलही संगवारी हो हमर शॉप में। तो आप मन हमर शॉप में आके विजिट करना, है ना। 2-3 दिन बाद हमर शॉप के ओपनिंग है, है ना। तो फिर चलो संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो यहीं तक है। और आप मन हा अगर कांटेक्ट करहू तो हम मन से डायरेक्ट कांटेक्ट करना या वीडियो में कमेंट करना या हमर आईडी में डायरेक्ट मैसेज करना या नंबर दे हवय ओमा आप मन हा डायरेक्ट कॉल भी कर सकथो संगवारी हो। तो फिर चलो, आज के ब्लॉग वीडियो यहीं तक है। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, सामने है हरेली तिहार, तो हमन हा हरेली के वीडियो शूट करे बर आ हन। और अमलेसर तरफ आ संगवारी हो, देख सकथो खेत खार वाला लोकेशन में। और ये देखो मन है, कैसे लगत तुमन ला? जय जोहार संगवारी हो। तोला कैसे लगत दीदी? एकदम मस्त, बहुत बढ़िया। संगवारी हो, ए टाइम हमन हा दोनों झन बस आ हन, काबर कि बाकी झन हा ओकर मन के प्लानिंग नहीं रहिस आए के, तो नहीं आइसे, तो हमन ए टाइम दो ही झन बस बनात हन। तो आप मन के लिए हरेली में वीडियो आही संगवारी हो, रील्स, शॉर्ट वीडियो, तो फिर देखना आप मन हा। और यहाँ दादा हे अंदर में, है ना, वही पूछ के हमन हा दूसरा के हरे खेत हा, वीडियो वगैरह बनाबो करके बोले त जाओ बोल दिस हवय। एती गाँव मन है ना, इतना ज़्यादा दयालु रहिथे ना कि पूछो मत। एक एक घाव तुरंत पूछे हन कि वीडियो बनाना है दादा जान का करके, तो तुरंते छाव जा ऐसे करके बोल दिस। अब इतना ज़्यादा अच्छा लगत ना संगवारी हो, यहाँ पर के व्यू है पूरा, इतना ठंडी ठंडी हवा चलत हवय। और एमन अभी फोटो वगैरह खिंचात हे। एती बर देख सकते हो, यहाँ दे आम वाम के पेड़ हे। वातावरण एकदम ज़्यादा अच्छा लगत, पूरा हरा भरा, मजा आत। हाँ, आत हँव। एती बर पूरा चारों तरफ खेत खार हे संगवारी हो, पूरा हरा भरा वातावरण बहुत ही ज़्यादा प्यारा लगत हे और मौसम भी चेंज हे, एकदम सुहाना, तो काफ़ी ज़्यादा अच्छा लगत संगवारी हो। तो फिर चलो संगवारी हो, आज के व्लॉग वीडियो ला यहीं पर लास्ट करथन, फिर मिलबो एक अउ नवा व्लॉग में। तब तक बर राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।